बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो? उमेद आहे त बिल्कुलु ठीकु हूंदो, मज़े में हूंदो। ऐं हीअ ख़ूबसूरत ॾींहं जी शुरूआति मुंहिंजी अव्हां सां थी आहे ऐं अव्हां जी पंहिंजे प्यारनि सां ऐं मूंसां थी हूंदी। सुबुह जो मां अव्हां जे साम्हूं हाज़िर थी वेंदी आहियां। मां आहियां पंहिंजी होस्ट सबा अली। ऐं जी अॼु यौम सियाह आहे ऐं कश्मीर जो उहो ॾींहुं आहे जेको असां हिन ॾींहुं मल्हायूं था। ऐं अॼु खां 5 साल पहिरियां 5 ऑगस्ट 2019 ते कश्मीर जो स्पेशल स्टेटस ख़तमु करे छॾियो। मतिलबु कश्मीर खां उन जी पहचान खसे वरिती हुई। हालांकि ही स्पेशल स्टेटस कश्मीर वटि 1927 खां हुयो, जेको महाराजा हरी सिंह ॾिनो उन्हनि खे। स्पेशल स्टेटस ऑफ कश्मीर में छा छा हुयो इहो मां अव्हांखे ॿुधाईंदी हलंदमि। कोई भी कश्मीर जी ज़मीन नथो वठी सघे जेसि ताईं हू उते रहाइशी न हुजे। कोई भी आउटसाइडर कश्मीर जी गवर्नमेंट जॉब्स नथो करे सघे जेसि ताईं हू उते रहाइशी न हुजे। कोई भी आउटसाइडर एजुकेशनल स्कॉलरशिप नथो वठी सघे। ऐं इन्हनि सभिनि सां गॾोगॾु कश्मीर में कोई भी आउटसाइडर शादी बि नथो करे सघे। इन स्पेशल स्टेटस खे इंडिया जे पहिरें मिनिस्टर जवाहरलाल नेहरू पंहिंजे काफ़ी स्पीचिस में एक्सेप्ट कयो ऐं इंडिया जे कॉन्स्टिट्यूशन जे आर्टिकल 370 में भी 1947 में ही स्पेशल स्टेटस ऐड कयो वियो, जंहिंमें लिखियलु आहे त कश्मीर फ्लैग हूंदो, उन जी सेपरेट लॉज हूंदा ऐं उन जी सिटीज़नशिप बि अलॻि हूंदी। ऐं उन खां पोइ छा थियो ऐं छा न थियो इहो असां पंहिंजे गेस्ट पैनल में कुझु अहिड़ा माण्हू मौजूदु आहिनि जिन्हनि सां वधि में वधि असां कश्मीर जे इन्हनि हालातनि ते ऐं इन यौम सियाह ते ॻाल्हाईंदासीं। ऐं हींअर मूं वटि जी साइमा बि मौजूदु आहे ऐं कुझु ठाहे आई आहे। ऐं साइमा खां पुछंदमि त छा ठाहे आहियो, उन्हनि खे वेलकम चवंदमि। अस्सलाम वालेकुम साइमा, कीअं आहियो? ठीकु आहियो? बिल्कुलु मज़े में आहियो? ऐं यौम सियाह आहे ऐं तव्हां बि कारो वॻो पाए आया आहियो माशाल्लाह। ऐं छा ठाहे आया आहियो? उन हिसाब सां कुझु ठाहे आया आहियो या रेसिपी कुझु अलॻि आहे असांजी? अॼु मूंखे लॻे थी त चांवर ऐं कढ़ी आहे, अलाए दाल आहे। कढ़ी आहे। ठीकु आहे। सभिनी खां अॻु में अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कीअं आहियो तव्हां सभु? उमेद त ख़ुशि हूंदव, ख़ैरियत सां हूंदव ऐं जेका रहमत वरसे थी पई अलाह जी उनखे इंजॉय करे रहिया हूंदव। त मौसम जी मुनासिबत सां मां चयो का अहिड़ी डिश ठाहे वञे जेकी थोरो मौसम बि इंजॉय थिए ऐं गॾो गॾु खाधो बि इंजॉय थिए। त मां अॼु ठाही आहे कढ़ी, पंजाबी कढ़ी। हुन सां गॾु इहे असांजा पकोड़ा आहिनि, मिक्स पकोड़ा, जंहिंमें मां पटाटनि जा बि आहिनि ऐं उनजा बसरनि जा बि आहिनि, पालक जा बि आहिनि ऐं हुन सां गॾु असां चांवर ठाहिया आहिनि। तव्हां चांवर बि ठाहे सघो, चांवर सां बि खाए सघो था, मानी सां बि खाए सघो था, जीअं तव्हांखे वणे। अच्छा, पंजाबी कढ़ी आहे इहा? त मतिलबु सिंधी कढ़ी अलॻि हूंदी आहे, पंजाबी कढ़ी अलॻि हूंदी आहे, कढ़ियूं बि अलॻि हूंदियूं आहिनि? हा बिल्कुलु, कढ़ी जा खोड़ फॉर्म्स हूंदा आहिनि जंहिंसां तव्हां कढ़ी ठाहे सघो था। मेमनी कढ़ी अलॻि हूंदी आहे, मेमण जेके आहिनि बिल्कुलु डिफरेंट तरीक़े सां कढ़ी ठाहींदा आहिनि। पंजाबी जेके आहिनि बिल्कुलु डिफरेंट तरीक़े सां कढ़ी ठाहींदा आहिनि। हर कंहिंजो तरीक़ेकार जेको आहे न अलॻि अलॻि हूंदो आहे कढ़ी ठाहिण जो। ठीकु आहे, त हिन जी रेसिपी ॿुधाईंदो? ॾाढी मज़ेदार ख़ुशबू अची रही आहे ऐं जंहिं तरीक़े सां तव्हां प्रेज़ेंट कयो आहे उहो बि ॾाढो ख़ूबसूरत लॻी रहियो आहे। अच्छा, कढ़ी जे लाइ मां तक़रीबन अधु किलो ॾही वरितो। ठीकु आहे, हुन में मां तक़रीबन 1 कप बेसन विझी करे मां हुनखे न मिलाए वरितो ॾही सां गॾु। ठीकु आहे, ऐं हुन खां पोइ असां वठंदासीं तक़रीबन अधु कप तेल। हुन में हिकिड़ो वॾो बसर उहो असां विझंदासीं, हुनखे चङे नमूने भुञींदासीं बसरनि खे। ऐं बसि जॾहिं असां बसर विझंदासीं तॾहिं थोरो हिकिड़ो चमचे ज़ीरे जो ऐं जेकी हूंदा आहिनि मेथी दाणो जेकी चइबो आहे न, उहो थोरो, तमामु घणो न, मतिलबु सम्झो त थोरो, मतिलबु जीअं हूंदो आहे अधु चमचे खां बि घटि खां घटि। ठीकु आहे, इहा थोरो सफ़ा जेको आहे न 4-5 दाणा सम्झी वठो हुनजा, उहे विधा। ऐं थोरो राई दाणो विधो। ठीकु आहे, ऐं कढ़ी पत्तो जेको हूंदो आहे उहो विधो ऐं उनखे चङी नमूने असां भुञियो। जॾहिं उनजी ख़ुशबू अचणु लॻी त पोइ हुन में असां हिकिड़ो चमचो खाइण जो थूम अदरक जो पेस्ट शामिलु कंदासीं, हुनखे भुञींदासीं। वरी हुन में असां टमाटे जो पेस्ट विधो। ठीकु आहे, हिकिड़ो वॾो टमाटो खणी हुनखे असां ब्लेंड करे वरितो, उहो असां हुन में शामिलु कयो। वरी हिन में असां मसाला शामिलु कया, जंहिंमें लूणु विधो असां, हिकिड़ो चमचो असां हैड जो शामिलु कयो, हिकिड़ो चमचो ॻाढ़नि मिर्चनि जो शामिलु कयो
ऐं हिकिड़ो खाइण जो चमचो असां हिन में धाणनि जो पाउडर उहो शामिलु सही कयो आहे। ऐं चङे नमूने असांजो मसालो भुञींदासीं अॻु में न। ठीकु आहे। जॾहिं असांजो मसालो भुंजी वेंदो त पोइ असां जेको ॾही ऐं बेसण खे मिक्स करे रखियो हुयो उनमें अञा पाणी शामिलु करे सही। पोइ असां हिन में शामिलु कंदासीं ऐं हुनमें तक़रीबन हिकिड़ो वॾो जग जेको आहे न उहो भरे करे असां हुनमें विझंदासीं उनखे पचण लाइ छॾे ॾींदासीं छो जो अच्छा। कढ़ी जेतिरी देरि पचंदी आहे न ओतिरी सुठी ठहंदी आहे। हा हा इहो जीअं हिनजो हलीम आहे। वारो प्रोसेस हा हूंदो आहे। छो जो हुनमें बेसण हूंदो आहे त बेसण जेको आहे वरी जेकॾहिं तव्हां घटि पचाईंदव त हुनमें हिकिड़ो कचोपन ईंदो। कच्चोपन ईंदो आहे ऐं थोरी स्मेल बि ईंदी आहे। हा बेसण थोरो जी। कचोपन ईंदो त इन करे असां उनखे वरी चङे नमूने असां उनखे पचाईंदासीं असां धीमी सही बाहि ते। जॾहिं असांजी कढ़ी घाटी थियणु लॻंदी न तॾहिं हिन में असां पकोड़ा ठाहे करे विझंदासीं ऐं पकोड़नि जे लाइ मां तक़रीबन हिकिड़ो वॾो बसरु हिकिड़ो उहे असां चॉप करे विधो। बसरु सफ़ा चॉप न आहिनि करणा सफ़ा सना सना जीअं स्लाइस कट कबो आहे ईअं विधो। हुनमें हिकिड़ो मां पटाटो कटे विधो। हुनमें मां सावा धाणा विधा। हुनमें मां सावा मिर्च विधा। थोरी पालक कटे करे विधी। ठीकु आहे। ऐं उनमें वरी मसालनि में असां लूणु मिर्च ॻाढ़ा मिर्च कुटियल ॻाढ़ा मिर्च ऐं थोरी हैड्र विधी ऐं हुनमें असां इहो जेको हूंदो आहे कसूरी मेथी अच्छा उहो बि अधु चमचो उहो बि शामिलु कंदासीं। थोरो सोडो शामिलु कंदासीं जेको असां पकोड़नि में विझंदा आहियूं ऐं पोइ उनखे चङे नमूने असांखे छा करिणो अॻु में असां जेकी सब्जियूं आहिनि न जेकी बि हुनजे अंदरि असां सभु शयूं विझंदासीं पाणी शामिलु न कंदासीं। ठीकु आहे। थोरी उनखे चङे नमूने हथ सां मसलंदासीं त उहो छा थींदो बसर जेके न पंहिंजो पाणी पाण छॾींदा। अच्छा ठीकु आहे। थोरी देरि लाइ तव्हां उनखे छॾे ॾियो ऐं जेकॾहिं थोरी नीड हूंदी आहे पाणी जी मथां तव्हां थोरो थोरो पाणी विझी करे उनजो घाटो घाटो जीअं न तव्हां ठाहे करे वरी तव्हांजा पकोड़ा तरे करे पोइ तव्हां हिन में शामिलु कयो छो जो असां जेकॾहिं मथे पाणी विझंदा आहियूं न त हू नरम थी वेंदा आहिनि पकोड़ा उहो जेको बैटर आहे न जो पकोड़नि जो उहो सफ़ा नरम थी वेंदो आहे। हा टुटी बि पवंदा आहिनि ऐं पकोड़ा सुठा न ठहंदा आहिनि। ठीकु आहे। उहो विझंदासीं उनखां पोइ असां हिन जे मथे हिकिड़ो दाग ॾींदासीं। दाग जे लाइ तक़रीबन तव्हां वठो तेल वठो अधु कप हुनमें असां जेकी गोगाई मिर्च हूंदा आहिनि सावा ॻाढ़ा उहे असां 5 खां 6 उहे वरिता ऐं हिकिड़ो चमचो ज़ीरे जो वरितो ऐं हिकिड़ो बसरु अधु बसरु जेको आहे न हुनखे असां फ्राए कयो ऐं इहे शयूं विधियूं ऐं हिन में असां ज़ीरो बि शामिलु कयो ऐं कड़ी पत्तो इहो विझी करे असांजो दाग ठाहे करे मथां वरी कढ़ी खे असां दाग ॾींदासीं ऐं जेकॾहिं तव्हां चाहियो त थोरो गरम मसालो बि मथां जेको आहे हिनजे विझी सघो था ऐं मां सावा मिर्च बि विधा दाग में जेकी न 2-3 सावा मिर्च दाग में त असां खुशबू लाइ कुझु बि ऐड करे सघूं था न कोई बि अहिड़ी शयूं जीअं थूम बि कटे करे विझी सघिजो था कुझु बि अहिड़ो थी वियो त उन सां वरी भाॼीअ में जेको आहे खुशबू सुठी ईंदी आहे पर कड़ी पत्तो लाज़मी विझंदा कयो छो जो कढ़ी जो जेको पंहिंजो जेको कड़ी पत्ते जो टेस्ट आहे न उहो कढ़ी जे टेस्ट खे अञा जेको न वधाईंदो आहे। अच्छा कड़ी पत्तो बिरयानी में बि ॾाढो सुठो थींदो आहे ऐं दाल में बि ॾाढो सुठो थींदो आहे या कुझु अगरि तव्हां फ्राई कयो था उनमें बि ॾाढी खुशबू हिन भाॼियुनि वाॼियुनि में विझंदा आहियो त कड़ी पत्तो आहे मतिलबु ॾाढो मतिलबु ख़ुशबूदार हिकिड़ो जेको सम्झो न हिकिड़ो इहे पत्ता आहिनि इहे ॾाढो सुठो लॻंदो आहे खाइण में न हिन जो जेको शामिलु कजे त ऐं तव्हां इहो ठाहियो ऐं मौसम जे हिसाब सां तव्हां घर वारनि खे खारायो वधीक या 4 चंड लॻी वेंदा असांजी हिन चांवर ऐं कढ़ी खे है न ईअं आहे। सो हे असांजो मौसम जेको हली रहियो आहे ॾाढो ज़बरदस्त मौसम थी वियो आहे बारिश बीहण जो नालो ई नथी वठे ऐं ॾाढो ख़ुशगवार असांजो माहौल करे छॾियो आहे। सो सुठी ॻाल्हि आहे असां कढ़ी चांवर जॾहिं डिनर में या लंच में ठाहियूं था त गॾु पकोड़ा बि ठाहे वठूं ॾाढो मज़ेदार थी वेंदो आहे। थैंक यू सो मच साइमा ॾाढी मज़ेदार रेसिपी तव्हां असांखे ॿुधाई ऐं नाज़रीन नंढे ब्रेक ते वेंदासीं काॾे न वञिजो मॉर्निंग एट PTV नेशनल ते वरी पोइ वापसि अचूं था। वेलकम बैक नाज़रीन मॉर्निंग एट PTV नेशनल ते सभिनि खे वरी भली कार चऊं था। यौम सियाह मल्हायूं पिया कश्मीर जो ऐं मूंसां हिन टॉपिक बाबति ॻाल्हाइण लाइ गेस्ट मौजूदु आहिनि उन्हनि जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदी हलां। सीनियर जर्नलिस्ट आहिनि ऐं तजिया निगार आहिनि सर करम अली शाह मूंसां मौजूदु आहिनि। अस्सलाम वालेकुम।
कीअं आहियो, ठीकु आहियो? बिल्कुलु दुआ आहे तव्हांजी। अलाह सर, कश्मीर ते ॻाल्हायूं पिया ऐं इन बाबति मूंखे थोरो ॿुधाईंदो त कश्मीर जो स्पेशल स्टेटस छा हुयो? ॾिसो न, 1947 खां पोइ 1952 ताईं हिंदुस्तान माना सदर रियासत हो, वज़ीर आज़म जो हो स्टेटस हो, ऐं उन खां पोइ जेको आहे वरी सदारती निज़ाम बि ख़तमु कयो वियो, प्राइम मिनिस्टर खे जेको आहे उहो चीफ मिनिस्टर बणायो वियो, त ईअं उन जेको आहे स्टेटस ख़तमु कयो वियो। उन खां पोइ इहो हूंदो त भई जेके कश्मीर में को गैर कश्मीरी प्रॉपर्टी बि नथो वठी सघे। अच्छा, हिकिड़ी उनजी ख़ुदि मुख़्तियार हैसियत हुई। 1947 खां 52 ताईं त सदर रियासत बि हो, प्राइम मिनिस्टर बि हो, पर उहो स्टेटस जेको आहे उन्हनि जेको आहे आहिस्ते आहिस्ते ख़तमु करे छॾियो। सही। सो ऐं उन खां पोइ जेके बि उन जा इंसानी हुकूक हुआ उहे सभु हिननि जेको आहे उहे ख़तमु करे छॾिया, ऐं आहिस्ते आहिस्ते फ़ौज जी वालार थींदी वई, ऐं तव्हां ॾिसो त हींअर 10 लख फ़ौज कश्मीर में, उन खां पोइ बि जेको आहे उहे जेके पंहिंजो मक़सदु हिंदुस्तान हासिलु न करे सघियो। जी बिल्कुलु ईअं ई आहे। अच्छा, छा हिन कश्मीर हिकु डिस्प्यूटेड टेरिटरी आहे, त छा हिन जो स्पेशल स्टेटस रिवोक करे इंडिया सही कयो? बिल्कुलु ग़लति कयो अथसि। इहा जेको आहे इंसानी हक़नि जी बि ख़िलाफ़ वर्ज़ी आहे, ऐं इहा हिकिड़ी वॾी साज़िश आहे, ऐं आलमी बिरादरी खे बि जेको आहे इन तरफ़ ध्यानु ॾियणु घुरिजे। हीअ सलामती काउंसिल जी जेके ठहरा आहिनि उन्हनि जी बि वॾी ख़िलाफ़ वर्ज़ी आहे, ऐं हिंदुस्तान ख़ुदि पंहिंजे आइन जी बि भञकड़ी कई आहे इन सां। जेको हिंदुस्तानी आइन आहे उन जी बि जेका आहे भञकड़ी कई अथसि। ऐं इन खां अलावा तव्हां ॾिसो त जेको शिमला मुआहिदो थियो उन जी बि पासदारी हिंदुस्तान न कई आहे, पंहिंजनि मुआहिदनि खे बि तोड़े छॾियो अथसि। इंडिया पंहिंजी कॉन्स्टिट्यूशन 35A ऐं आर्टिकल 370 खे टोड़ियो आहे, इन बाबति बि ॿुधायो। हा, त इहो त बिल्कुलु टोड़ियो आहे। इन जी जेका तव्हां ॾिसो न, पहिरीं कश्मीर में इहो हो त भई केरु गैर कश्मीरी जेको आहे प्रॉपर्टी न वठी सघंदो कश्मीर में, ऐं जेको हिन डायरेक्ट जेको आहे वफ़ाक़ सां कश्मीर खे मिलाए छॾियो आहे, ऐं जेको इन सां जेको आहे न पंहिंजे बि आइन खे टोड़ियो आहे। आलमी बिरादरी जी सलामती काउंसिल जे ठहराइण जी बि भञकड़ी कई, ऐं पाकिस्तान सां जेके बि मुआहिदो थियल आहे, शिमला मुआहिदो 1972 में जेको थियो हो, उन जी बि हिन भञकड़ी कई आहे। उन शिमला मुआहिदे में इहो हो त भई जेके को बि हिकु अकेले मुल्क को बि कश्मीर बाबति फ़ैसिलो न कंदो। त इहे सभु जेके आहिनि हिंदुस्तान जेके आहिनि उन जेके जारियाणा क़दम आहिनि, ऐं जेको ख़ुदि इरादियत जेको उतां जी अवाम जो जेको आहे हक़ु आहे, जेको पंहिंजो आज़ादी जो हक़ु आहे, ऐं उनखे मुंझो ॾियण लाइ मुख़्तलिफ़ हरबा इस्तेमालु कया आहिनि। जारियत कई, कश्मीर में 10 लख फ़ौजी आंदा विया, ऐं हींअर जेको कश्मीर जो जेको रियासत जे डायरेक्ट वफ़ाक़ जे हवाले जेको कश्मीर खे कयो वियो आहे, उन खां पोइ जेको उते गैर कश्मीरी बि प्रॉपर्टी ख़रीद करे सघनि था, ऐं वालार थी कश्मीर में गैर कश्मीरियुनि जी, त उन सां कश्मीरी जेको अक़लियत में बि तब्दील थींदा। पर हिकिड़ी शइ सुठी थी आहे, उहा इहा थी आहे त कश्मीर पंहिंजी ज़मीन गैर कश्मीरियुनि खे न विकी आहे, जेतोणीकि इहो जेको हिंदुस्तान क़दम खयो आहे उन खां पोइ जेको आहे इहा इजाज़त मिली वई गैर कश्मीरियुनि खे कश्मीर में वञी ज़मीन जी ख़रीदारी करे सघनि था, हुते जेको मुस्तक़िल रिहाइश इख़्तियार करे सघनि था। इहा माना हिकिड़ी साज़िश आहे। वालार कश्मीर में जेको फ़ौज त हुअं ई वालार कई आहे, उन खां पोइ वरी जेको गैर कश्मीरियुनि जी के जेको उनखे दाख़िला जेकी सम्झो त हिकिड़ो रस्तो जेको आहे ठाहे ॾिनो वियो आहे। सही आहे। अच्छा, इन तमामु शयुनि खां पोइ पाकिस्तान जो रद्द अमल छा आहे? ॾिसो न, पाकिस्तान पंहिंजे जेको पुरअमन तरीक़े सां कश्मीरियुनि जे हक़ जदोजहद जे हक़ लाइ जेको पुरअमन तरीक़े सां कोशिशूं करे पियो। पंहिंजो आलमी बिरादरी जो बि दर खड़कायो आहे, सिफ़ारती कोशिशूं बि कयूं अथसि, ऐं ज़ाहिर आहे प्रोटेस्ट बि कयो अथसि हिंदुस्तान जे आॾो त भई तूं हर मुआहिदे जी जेको आहे भञकड़ी पियो करी। त पाकिस्तान हमेशह जेको आहे कश्मीर जी आज़ादी ऐं उन्हनि जो ख़ुदि इरादियत वारे हक़ लाइ भरपूर जदोजहद कई आहे, ऐं इन खां पोइ बि जेको हर महाज़ ते आलमी बिरादरी में पाकिस्तान पंहिंजो जेको आहे कलीदी किरदारु अदा कयो आहे, जेको शुरू खां कंदो पियो अचे। अच्छा, इंडिया जे इन्हनि तमामु फ़ैसिलनि खां पोइ कश्मीर जे हालात में कोई बदिलाव आयो आहे ऐं छा चेंजिस आयूं आहिनि, छा हुते हालात आहिनि? ॾिसो, बदिलाव त कुझु कोन आयो आहे। बदिलाव इहो आयो आहे त हिंदुस्तान जेको गैर कश्मीरियुनि जी खे जेको उते कश्मीर में मुदाख़लत या दाख़िला जी जेका हिकिड़ी तरह सां इजाज़त ॾिनी आहे या रस्तो खोले ॾिनो आहे, हिकिड़ो त इहो आहे। ऐं
ॿियो त को मुस्बत कश्मीरियुनि जे हक़ में त इहा ॻाल्हि कोन्हे जो हुन सां तब्दीली ईंदी, छो जो कश्मीरियुनि जी त मर्ज़ी हिन में शामिल ई कोन्हे ऐं मतिलबु हालात पहिरियों खां ख़राबु थिया आहिनि, अञा वधीक ख़राबु थिया आहिनि। तव्हां ॾिसो त आज़ादी जदोजहद वधीक तेज़ थी आहे हिन सां जी। ऐं रोज़ जेकॾहिं तव्हां पंहिंजो तजुर्बो कंदा या पंहिंजो जाइज़ो वठंदा त रोज़ हुननि जी जेका मज़ामत वधीक इलाइक़नि ताईं पखिड़िजी वई आहे। ऐं हिंदुस्तान जो हिकिड़ो इहो भरबो रहियो आहे त जीअं आलमी मुबसर ईंदा आहिनि त उन्हनि खे कंट्रोल लाइन तरफ़ वठी न वेंदा आहिनि ऐं उन्हनि इलाइक़नि ॾांहुं न वठी वेंदा आहिनि जिते ही तशदुद जूं कारवायूं थियूं फ़ौजूं कनि थियूं ऐं जिते माण्हू मुतासिर आहिनि, तशदुद खां मुतासिर आहिनि, हिंदुस्तानी फ़ौज जे जेको ज़ुल्मनि खां मुतासिर आहिनि, ही श्रीनगर ऐं कुझु पासा घुमाए आलमी मुबसरनि खे वापसि दिल्ली पहुचाईंदा आहिनि। अच्छा, इंटरनेशनल लेवल ते इन रिवोकेशन जो छा असरु थियो आहे? ॾिसो, दुनिया त ज़ाहिर तनक़ीद त करे थी, सही, पर हाणे दुनिया जेको आलमी बिरादरी खे पंहिंजो किरदारु जेको आहे असराइते नमूने अदा करिणो पवंदो। ज़ाहिर आहे इहा आलमी बिरादरी ख़ासि तौर ते गॾियल क़ौमुनि जी सलामती काउंसिल ॾिसे थी, नज़र त अचे पियो त हीउ हिंदुस्तान छा करे वेठो आहे ऐं आलमी मुआहिदनि जी भञकड़ी कयो वेठो आहे। त इहो त ज़ाहिर आलमी बिरादरी खे इन बारे में सोचणु घुरिजे ऐं पाकिस्तान में जेको आलमी बिरादरी खे आमादा करण लाइ पंहिंजूं कोशिशूं जारी रखियो पियो अचे ऐं उन्हनि खे जेको चए पियो त भई तव्हां ॾिसो कुझु करियो, त तव्हां ॾिसो आलमी बिरादरी ज़ाहिर ॾिसे पई छा पियो थिए ऐं तनक़ीद बि थिए पई। हिंदुस्तान ते ईअं न आहे जो तनक़ीद न पई थिए। जेके मुस्बत सोच रखंदड़ जेके आलमी अॻुवान आहिनि उहे त पंहिंजो जेको आहे तनक़ीद बि कनि था ऐं सलामती काउंसिल में जेको आहे उन्हनि ॻाल्हायो बि आहे त भई तव्हां हेॾा हिंदुस्तान खे जी जारियत रोकियो ऐं वधंदो पियो वञे। सही। अच्छा, इंडिया अचानक ई पंहिंजे कॉन्स्टिट्यूशन्स खे कॉन्स्टिट्यूशन्स जे आर्टिकल खे रिवोक कयो, त ईअं छो थियो, ईअं छो कयो वियो, छा इन जे पोयों उन्हनि जो? तोसी पसंदाना अज़ाइम आहिनि जी। हिंदुस्तान जा हमेशह तोसी पसंदाना अज़ाइम रहिया आहिनि। कश्मीरनि हालांकि ॿिनि रियासतुनि में बि जेको आहे आज़ादी तहरीकूं हिंदुस्तान जे में हलनि पियूं ऐं कश्मीर में त पहिरें ॾींहं खां जॾहिं खां जेको आहे आज़ादी मिली आहे अंग्रेज़ खां, तॾहिं खां उते जदोजहद हले पई। ऐं तव्हां ॾिसो त ही तोसी पसंदाना इरादा आहिनि, अज़ाइम आहिनि ऐं हिंदुस्तान ज़ाहिर जारियत थो करे, कब्ज़ा करणु उते कब्ज़ो करणु थो चाहे, जेके हिननि सां राज़ी बि न आहिनि ऐं हिकिड़ी बालार आहे हुननि पंहिंजी ॿियनि रियासतियूं हालो कश्मीर जी जेका तहरीक हले पई उहो वॾी हिकिड़ी तवील अरसे खां हले पई। तव्हां हिंदुस्तान जी ॿियनि रियासतुनि में बि ॾिसो त जेको आहे उहे बि बग़ावत पिया कनि, त हुननि जो रवैयो ई अहिड़ो आहे। त तव्हां जेकॾहिं कश्मीर जी ॻाल्हि कयो था त हाणे तव्हां वधीक ॾिसो त हुननि जी बग़ावत ॿियनि रियासतुनि इन मां तव्हां अंदाज़ो लॻायो त हुननि जा अज़ाइम केॾा जारियाना आहिनि। त जेके ॿियनि रियासतुनि में बि जेको हू हाणे तोसी पसंदि अज़ाइम सां जेको वधीक जेको वालार ऐं पंहिंजो जेको कब्ज़ो वधाईंदो पियो वञे, जेके हुननि सां राज़ी न आहिनि। त तव्हां ॾिसो हुननि जा इरादा, हुतां जी जेका इस्टेब्लिशमेंट बि आहे, हुतां जो जेको सरमाएदार तबिको आहे, इहे सभु जारियाणा हुकूमतनि खे जेके बि हुकूमतूं अचनि थियूं उन्हनि सां गॾिजी वेही ऐं जेको आहे वालार कनि था। अच्छा, हिंदुस्तान में अक़लियतुनि ते बि ज़ुल्म आहे, उन्हनि जी बि कोई सेफ्टी न आहे? बिल्कुलु। तव्हां ॾिसो मोदी हुकूमत आई आहे त इहे जेके बीजेपी जी जेका हुकूमत आई तॾहिं खां वठी तव्हां ॾिसो त अक़लियतुनि सां, मुस्लमाननि सां, हुते ॿुध आहिनि उहे रहनि था, क्रिश्चियन आहिनि, सभिनी सां जेको हुनजो मंदरनि ते पंहिंजो हुननि ते जेको आहे मस्जिद ते हमला कया था वञनि, जेके गिरजाघर आहिनि ईसाइनि जा उन्हनि ते हमला कया विया आहिनि ऐं उते तशदुद कयो वियो आहे क्रिश्चियन ते कयो वियो आहे, जेके क्रिश्चियन्स आहिनि, मुस्लमान आहिनि, त जेके ॿुध मत जा आहिनि उन्हनि सां उन्हनि जो जेको रवैयो अहिड़ो ख़तरनाक आहे ऐं उते उन्हनि जे मुक़दस हंधनि ते हमला था कया वञनि। ऐं जेको बीजेपी ज़ाहिर हिकिड़ी बुनियाद परस्त तनज़ीम आहे ऐं जारियत पसंदि तनज़ीम आहे ऐं उहे पंहिंजी जेको आहे उन्हनि खे हवा ॾिनी आहे मोदी हुकूमत, उन्हनि खे वधीक जेको आहे सगारो ठाहियो आहे तशदुद पसंदि ज़हननि खे। त इहे हिननि जा जेके हमेशह जेको आहे जॾहिं खां मोदी हुकूमत आई आहे तॾहिं खां जेको आहे
ॿियनि जेके मज़हब आहिनि उन्हनि जे जेके मुक़दस हंधनि ते ऐं उन्हनि जे घरनि ते हमला थियनि पिया, इहो रोज़ जो मामूल बणिजी थो पियो वञे हाणे। सही। अच्छा, कश्मीर जे स्पेशल स्टेटस खे उन जी इजाज़त खां बग़ैर रिवोक करणु कीअं आहे? ॾिसो, इहो खुलियल जारियत आहे, हीअ त खुलियल जारियत आहे। हीअ त कश्मीरी त पंहिंजो ख़ुदि इरादियत जे हक़ जे लाइ जदोजहद कंदा पिया अचनि। हीअ त वधीक जेको आहे उन्हनि खे जेको आहे इश्तिहाल में विधो वियो आहे, उहो त तहरीक अञा वधीक मज़बूत पई थिए। हिंदुस्तान पंहिंजूं हेॾियूं फ़ौजूं जेके बि हरबा हलाया आहिनि, तव्हां ॾिसो अञा ताईं पंहिंजे मक़सद में त कामयाबु न थी सघियो। हाणे ही जेके इन हद ताईं पहुतो आहे त कश्मीर खे जेको आहे पंहिंजी हुन में वफ़ाक़ जे हवाले करे छॾियो अथई ऐं हुननि जो जेको बुनियादी इंसानी हक़नि जी वॾी माना ख़िलाफ़ वर्जी कई अथसि ऐं वॾी दीदा दिलेरी सां जेका हिन जेको आहे ख़िलाफ़ वर्जी कई आहे। अच्छा, इन रिवोकेशन सां कश्मीर जे माण्हुनि ते छा असरु पियो आहे ऐं उन्हनि जी ज़िंदगी में छा मुश्किलात आयूं आहिनि इन खां पोइ? मुश्किलात कश्मीरियुनि लाइ त बिल्कुलु आयूं आहिनि, हीअं त वधीक उन लाइ धरती तंग कई वई आहे। अच्छा, तव्हां जेका हीअ हिंदुस्तान जेका जारियत कई आहे उन खां पोइ जेका जेको कश्मीर जो जेको स्टेटस जेको आहे रिवोक कयो वियो आहे, इन खां पोइ त वधीक उन लाइ मसइला थी विया आहिनि, धरती तंग थी वई आहे। धारियुनि जी जेको वालार जेका आहे हिते कश्मीर में माना शुरू थी वई आहे, पर इहो आहे त कश्मीरी पंहिंजी प्रॉपर्टी विकिणनि नथा, उन्हनि खे गैर कश्मीरियुनि खे नथा विकिणनि ऐं इहा हिकिड़ो मुस्बत पहलू आहे। ऐं तव्हां ॾिसो उन्हनि जे कारोबार खे नुक़सानु पियो पहुचायो वञे, उन्हनि जे ॻोठनि ते नंढनि शहरनि ते हमला कया पिया वञनि, उन्हनि खे जेको आहे हर तरह सां जेको आहे मक़सदु हिकिड़ो जारियत जो निशानो बणायो पियो वञे। अच्छा, इंटरनेशनल लॉ शिमला एग्रीमेंट जी ख़िलाफ़ वर्ज़ी करण सां छा इंडिया खे मुश्किलात जो सामनो आहे? हिंदुस्तान पंहिंजूं चालाकियूं केसीं ताईं हलाईंदो? ज़ाहिर आहे हिकिड़े ॾींहुं त जेको आहे उहो वठि त थींदी, ईअं त कोन्हे जो न थींदी। ऐं जेका तहरीक कश्मीर में ज़ोर पई वठे, इहो पंहिंजो मक़सदु हासिलु ज़रूरु कंदी ऐं आलमी बिरादरी खे पंहिंजो किरदारु अदा करिणो पवंदो, नेठि करिणो पवंदो, छो जो हीअ तहरीक जेका आहे इहा ख़तमु थियण जहिड़ी न आहे, बल्कि रोज़ु ॾींहों ॾींहुं वधंदी पई वञे। आलमी बिरादरी खे इहा तहरीक मजबूर कंदी, आख़िर हिंदुस्तान खे पंहिंजो हिसाबु ॾियणो पवंदो ऐं कश्मीर मां हथ कढणा पवंदा। बिल्कुलु, कश्मीर जी आज़ादी तव्हां सम्झो यकीनी आहे इंशाअल्लाह। अच्छा, इन रिवोकेशन खे रोकण लाइ पाकिस्तान छा ख़िदमात पंहिंजी पेश कयूं आहिनि? हा, ॾिसो तव्हां खे पहिरीं बर्ज़ कयो त पाकिस्तान पंहिंजो किरदारु जेको आहे हमेशह अदा कंदो पियो अचे ऐं हिन हवाले सां बि जेको कयो पाकिस्तान पंहिंजो सिफ़ारती कोशिशूं जारी रखियो पियो अचे ऐं भरपूर अंदाज़ मां जेको आहे सिफ़ारती कोशिशूं भरपूर अंदाज़ सां जारी आहिनि पाकिस्तान जी। त पाकिस्तान जो त पंहिंजो हिकिड़ो मुस्बत किरदारु रहियो आहे हमेशह, सिफ़ारती महाज़ ते हमेशह पाकिस्तान पंहिंजो जेको आहे हिकिड़ो हकारी किरदारु अदा कयो आहे। अच्छा, रिवोकेशन खां पोइ इंडिया ऐं पाकिस्तान जा आपसी मसइला केतिरा वधिया आहिनि ऐं उन में अञा छा पेचीदगियूं आयूं आहिनि? ॾिसो, जारियत खे केरु बि क़बूल न कंदो आहे ऐं ज़ाहिर आहे पाकिस्तान इन जारियत जी मज़म्मत बि करे थो ऐं कंहिं बि नमूने क़बूल त कोन कंदो न, त हिकिड़ी मज़म्मत जहिड़ी ॻाल्हि आहे। त ज़ाहिर जेको हिकिड़ो शिमला मुआहिदनि जी जेके भञकड़ियूं करे हिंदुस्तान ऐं जेकॾहिं जारियत करे कश्मीर सां, त पाकिस्तान जो त को मुस्बत रवैयो त पोइ त हिकिड़ी मज़म्मती रवैयो रहंदो। त इहा त हिकिड़ी जेको आहे सम्झण जहिड़ी ॻाल्हि आहे त पाकिस्तान जी त वधीक तालुकात में माना जेको हिकिड़ो ख़राबी पैदा थींदी, जेको पाकिस्तान या हिंदुस्तान में जेके वापारी ट्रेड जा जेके मामला आहिनि, जेके हिकिड़े रस्ते ॾांहुं वञनि पिया, हिकिड़ो जेको आहे सिमत ॾांहुं हिकिड़ी सिमत जो तयन थी वियो त उहो वॾी मामला ख़राबु थी विया। सही। अच्छा, कश्मीर ते ज़बरदस्ती कब्ज़ो करण सां छा इंडिया पाकिस्तान कश्मीर खां वठी सघे थो? ॾिसो, इहो त सवाल ई पैदा न थियो। ही कश्मीर त वठी ॾेखारे, पाकिस्तानी कश्मीर छा वठंदो? ही त वठी ॾेखारे पहिरीं, इहो त पॉसिबल ई कोन्हे। केॾी बि जारियत करे पाकिस्तान को कब्ज़ो इम्पॉसिबल आहे, बिल्कुलु हिकिड़ी एटमी ताक़त आहे पाकिस्तान। तव्हां छा मैसेज ॾियणु चाहींदो इन सभिनि शयुनि जे बाबति? ॾिसो, मैसेज इहो आहे त भई असांखे कश्मीरियुनि जी जेको आहे ख़ुदि इरादियत जे हक़ जी हिमायत करणु घुरिजे ऐं बिल्कुलु हिकिड़ो जेको हुननि जो जेको पंहिंजी आज़ादी, पंहिंजी बुनियादी इंसानी
हक़नि जो जेको मामिलो आहे उन्हनि जी बिल्कुलु असांखे हिमायत करणु घुरिजे ऐं बिल्कुलु पाकिस्तानी अवाम बि जेको आहे हमेशह कश्मीर जी हिमायत कंदो पियो अचे ऐं जदोजहद खे वधीक जेको आहे तेज़ करण लाइ पाकिस्तान अॼु बि तव्हां अॼोको ॾींहुं ॾिसो सभु रस्तनि ते आहिनि, वॉक पिया थियनि, एहतिजाजी मुज़ाहिरा पिया थियनि, त बाक़ाइदे हिकिड़ो असांखे पंहिंजो बहितरीनु किरदारु अदा करिणो पवंदो ऐं कयूं बि पिया, ईअं कोन्हे न पिया कयूं। ऐं कोमला बि इहो ई पैगाम आहे त भई जेको आहे उन्हनि जी जेका आज़ादी तहरीक आहे उन लाइ भरपूर नमूने सां असांखे पंहिंजो आवाज़ु उथारणो पवंदो ऐं उथारणु घुरिजे। थैंक यू सो मच शाह साहब। नाज़रीन नंढे ब्रेक जो टाइम थी वियो आहे, वरी पोइ वापसि अचूं था मॉर्निंग एट PTV नेशनल ते। नाज़रीन मॉर्निंग एट PTV नेशनल ते मां सभिनि खे वरी भली कार चऊं था। मूंसां गेस्ट पैनल में गेस्ट मौजूदु आहिनि, हुननि जे बारे में तव्हांखे थोरो घणो ॿुधाईंदी हलां। कॉलमनिस्ट आहिनि ऐं सीनियर जर्नलिस्ट आहिनि आगा मसूद हुसैन साहब मूंसां मौजूदु आहिनि। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कैसे हैं सर आप? मैं बिल्कुल ठीक हूँ, आप खैरियत से हैं? जी अल्हम्दुलिल्लाह। सर कश्मीर पे बात हो रही है और कश्मीर का स्पेशल स्टेटस क्या है? देखिए मैं बताता हूँ, पहले कश्मीर का एक स्पेशल स्टेटस था 370 और 35A। हाँ जी। पहले ये था, ये स्पेशल स्टेटस था जी। वो तकरीबन कोई 75 साल तक जारी रहा, यानी ये स्पेशल स्टेटस, एंड एवरीबडी इन द ऑक्युपाइड कश्मीर दे एंजॉयड दैट स्टेटस। फिर क्या हुआ कि नरेंद्र मोदी ने 2019 में 5 अगस्त को उन्होंने क्या किया कि उसके स्टेटस को बदल दिया, यानी 370 जो था एंड 35A दे वर द स्पेशल स्टेटस, जिसके तहत कश्मीर के आवाम को मतलब सहूलतें मिली हुई थी और वो सेमी ऑटोनोमस था, मतलब ये कि उनको नीम खुद मुख्तारी मिली हुई थी, नीम खुदाई सेमी ऑटोनोमस। लेकिन जब ये नरेंद्र मोदी ने ये सिलसिला शुरू किया, उसको एनेक्स कर लिया, मिला लिया यूनियन टेरिटरी से, तो उसकी वजह से यह है कि एक तो स्पेशल स्टेटस ख़त्म हो गया। दूसरी सबसे बड़ी बात जो ख़तरनाक तरीका इख्तियार कर रहा है नरेंद्र मोदी, वो ये कर रहा है कि वहाँ की डेमोग्राफिक कंपोजिशन है, डेमोग्राफिक कंपोजिशन आबादी का तनासुब। इस वक्त 3 रियासतें ऐसी हैं हिंदुस्तान के अंदर जहाँ मुसलमान अक्सरियत में हैं, जो करीब हैं, लेकिन सबसे ज़्यादा जो मुसलमान हैं वो तकरीबन 90% कश्मीर में हैं, ऑक्युपाइड कश्मीर में। अच्छा, इन मुसलमानों का जो तरीक़ेकार था वो ये था कि जब उनको स्पेशल स्टेटस मिला था तो थोड़ी बहुत तरक्की हुई थी, तालीम की तरफ तरक्की हुई थी, ज़राअत की तरफ तरक्की हुई थी, है ना, टेक्नोलॉजी में तरक्की हुई थी, वहाँ के लोग पढ़ रहे थे। लेकिन जब इसने नरेंद्र मोदी ने ये हरकत की, उसको यूनियन टेरिटरी में शामिल कर लिया, तो उस वजह से ये है कि न सिर्फ ये कि वहाँ पर गलबा आ गया इंडिया का, पहले गलबा नहीं था, पहले तो मतलब ये कि कश्मीरी आज़ाद थे, स्पेशल स्टेटस मिला हुआ था उनको, लेकिन फिर वो गलबा मिल गया, मतलब ये कि इंडिया ऑक्युपाइड इट एंड दे डिक्लेयर्ड कि ऑक्युपाइड कश्मीर जो है इज़ ए पार्ट ऑफ द इंडियन यूनियन टेरिटरी, यूनियन टेरिटरी का पार्ट बन गई। ये चीज़ जो थी दैट वाज ए यूजरपेशन ऑफ द राइट्स ऑफ द कश्मीरी पीपल, पहली बात। दूसरी बात ये कि यूएन में जो रेजोल्यूशन है उसके ख़िलाफ़ इन्होंने ये बात की, यूएन के रेजोल्यूशन के ख़िलाफ़ वर्जी थी। तो मैं ये समझ रहा हूँ कि जिस वक्त जो कश्मीर का मसला है वो और आगे बढ़ेगा, क्योंकि जो तरीक़ेकार इख्तियार किया जा रहा है। अब मिसाल के तौर पर मैंने आपसे एक लफ्ज़ इस्तेमाल किया, डेमोग्राफिक चेंज, आबादी का तनासुब। इस वक्त मुसलमानों की तादाद जो है वो 90 लाख है, तो अब वो चाहते हैं कि इस आबादी के तनासुब को तब्दील करके इसको हिंदू रियासत बना दें, तो बाहर से लोगों को वो लेके आ रहे हैं। सही है। तो बाहर से लोगों को लेके आ रहे हैं, और जिन लोगों को लेके आ रहे हैं वो डिलिट हैं, डिलिट माने छोटी ज़ात के हिंदू, उनको ला के बस, क्योंकि वो ऑलरेडी वहाँ पर जो है ना बहुत बुरी हालत में है, उनकी हालात ठीक नहीं है, माशी हालात ठीक नहीं है, समाजी हालात ठीक नहीं है, तो उनको ला के बसाया जा रहा है।
تو یہ جو طریقہ کار ہے اسے کہتے ہیں ڈیموگرافک چینج. یہ نریندر مودی کی پوری کوشش ہے. اب یہ کہ دوبارہ یہ انتخاب میں آ گیا, جیت کے آ گیا, لیکن یہ کہ اس نے لوگوں کو, ہندوستان کے عوام سے کہا تھا کہ مجھے 400 سیٹیں چاہیے, لیکن اس کو نہیں مل سکی. اس کو تو سمپل میجورٹی بھی نہیں ملی, تو ابھی تو کولیشن گورنمنٹ بنی ہے اس کی. تو میں یہ کر رہا ہوں کہ جو خطرناک ترین اس کا جو موو ہے وہ کامیاب نہیں ہوگا. یعنی یہ کہ ڈیموگرافک چینج کر دیں یا یہ کہ آبادی کے تناسب کر دیں. اس کا بنیادی مقصد یہ ہے کہ اگر خدا نخواستہ if he succeeds in changing the demographic composition of the occupied Kashmir, he will conduct referendum, اور ریفرنڈم کے بعد کہا تھا کہ دس پارٹ آف دی کشمیر از اے پارٹ آف انڈیا. تو یہ اس کی چالاکی ہے. چانکیہ کا جو فلسفہ ہے نا, دس از دا چانکیہ فلسفہ, کہ اپنے انیمی کو کس طریقے سے ڈاؤن کریں اور کس طریقے سے ان کو مختلف سیاست میں الجھا کے اپنے مفاد جو ہے پورے کریں. تو میں یہ سمجھ رہا ہوں کہ 370 اور 35A, اور اچھا ایک اور میں آپ کو بتاؤں کہ 35A سے کیا مراد ہے. 35 جو تھا اس کے تحت وہ چاہ رہے تھے کہ کوئی بھی نان کشمیری دے کی ناٹ بائی دا پراپرٹی, ٹھیک ہے. لیکن اب 35A پہ جب اس نے پابندی ختم کی اور اس کو انیکس کر دیا, تو اب ناؤ یہ ہے کہ اینی انڈین ود لاٹ آف منی دے کین کم ٹو آکوپائڈ کشمیر اینڈ دے کین بائی دا پراپرٹی. اور حالانکہ یہ ڈوگرا راج سے بھی مطلب یہ تھا, جب کہ وہاں پہ سکھ رول کر رہا تھا, اس وقت بھی مطلب یہ کہ نو بڈی کین بائی دا پراپرٹی. وہ اونلی دا کشمیریز, دا اوریجنل کشمیریز لیونگ دیئر فار دا سینچریز, دے ہیڈ دا رائٹ ایکچولی ٹو remain there as such, but now after the elimination of the 35A they can buy the property. تو یہ جو چیزیں ہیں یہ کشمیر کے بنیادی رائٹس, کانسٹیٹیوشنل رائٹس آف کشمیریز آر بینگ ٹریمپلڈ. ان کو باقاعدہ یہ اس کو پیروں تلے روند رہے ہیں. اور یہ ہے کہ یہ بھی ایک نریندر مودی کی چالاکی ہے, عیاری ہے. اور وہ یہ چاہتا ہے کہ اگر ہم پراپرٹی خرید لیں گے تو آبادی کا تناسب بڑھے گا. ظاہر ہے کہ پراپرٹی جو خریدی جائیں گے اس پہ لوگ رہیں گے, تو وہ چاہتا ہے کہ پراپرٹی خریدی جائے. تو اس طریقے سے کشمیر کا جو بنیادی حق تھا کہ کشمیریوں کا ہے, تو وہ بھی اس کو مطلب یہ کہ توڑنے کی کوشش کر رہا ہے, ختم کرنے کی کوشش کر رہا ہے, ڈیمولش کرنے کی کوشش کر رہا ہے. لیکن ابھی تک اس کو کامیابی حاصل نہیں ہوئی, اس لیے کہ ریزسٹنس بہت زیادہ ہے. دیر آر لاٹ آف مزاحمت, اتنی زیادہ مزاحمت ہے. تو اس کے لیے حالانکہ وہاں بہت زیادہ ظلم ہو رہا ہے, اتنا زیادہ ظلم ہو رہا ہے. اب ہماری یہ آواز یقینی طور پہ وہ دیکھ رہے ہوں گے یا سن رہے ہوں گے. آپ یقین کریں کہ وہاں پہ جب غیر ملکی نامہ نگار جاتے ہیں, when the foreign correspondent go to occupied Kashmir and they take their view کہ how you feel, so they say they look here and there and they're so much afraid and fearful کہ کہیں کوئی سن تو نہیں رہا. تو چنانچہ یہ پھر بعد میں they come out with their statement کہ ہمارے پاس کچھ ہے. ایک اور چیز جو میں آپ کی خدمت عرض کرنا چاہتا ہوں وہ یہ کہ انہوں نے کیا کیا ہے کہ کشمیر کا جو ایگریکلچر بیس ہے, مطلب بیسک اکنامی کشمیر کی ٹورزم ہے اور ایگریکلچر ہے, ان دونوں کو انہوں نے تباہ کرنے کی کوشش کی. لاسٹ ایئر ان کی جو ایپل تھی نا, سیب کی جو کاشت تھی اس کو متاثر کیا. وہاں پہ مطلب یہ کہ وہ سیب نہیں توڑ سکے, بھیج نہیں سکے. حالانکہ پورے ہندوستان میں کشمیر کے سیب بہت مشہور ہیں, اور یہ کہ دے ارن ہیوج منی بائی ایکسپورٹنگ دی ایپل from occupied Kashmir to rest of India and rest of Pakistan. اچھا, تو ان کے ایگریکلچر اور ٹورسٹ پلیسز جو ہیں ان کو روکنے کی کیا وجوہات ہیں؟ اس کی روکنے کی وجہ دیکھیے, ایک تو روکنے کی وجہ یہ ہے کہ وہ کشمیریوں کو مطلب یہ کہ اکنامیکلی اتنا ڈاؤن کرتے ہیں کہ وہ نفسیاتی طور پر ہندوستان کے ساتھ شامل ہو جائیں یا ہندوستان کو تسلیم کر لیں, جو کہ ممکن نہیں ہے. دیکھیے وہ تو لڑ رہے ہیں نا فار دی لاسٹ 75 ایئرس. اب کون اقوام متحدہ میں پاکستان تھوڑی گیا تھا, یہ تو نہرو گئے تھے شکایت لے کے کہ پاکستان نے قبضہ کر لیا ہے. دس واز دی انڈین, اٹ واز دا انڈین موو ٹو دی یونائٹڈ نیشن. تو میں یہ آپ سے عرض کر رہا ہوں کہ دیکھیے چاہے وہ 370 ہو 35 ہو, اس کا بنیادی مقصد یہ ہے کہ وہ کشمیر کے جو عوام ہیں ان کو نہ صرف یہ ہے کہ وہ اپنے تسلط میں لانا چاہتے ہیں, بلکہ یہ ہے کہ معاشی طور پر بھی ان کو ختم کرنا چاہتے ہیں. دے وانٹ ٹو, جو میں نے آپ سے بتایا نا ان کا ایگریکلچر, اب کیا کہیں انکروچمنٹ کے نام پہ, مطلب یہ کہ آپ نے یہ گھر جو ہے نا 2 فٹ آگے بڑھا لیا تو اس گھر کو بھی توڑ رہے ہیں. تو انکروچمنٹ کے نام پہ یہ ظلم کر رہے ہیں وہاں پر کشمیریوں پہ, ان کے جو پرانی جائیداد ہیں ان کو ختم کر رہے ہیں. دیکھیے نریندر مودی بنیادی طور پر اینٹی مسلم وزیر اعظم ہے. اس سے پہلے جو وزیر اعظم آئے ہوئے تھے وہ لبرل تھے, ان دا سینس کہ مطلب یہ کہ وہ تھے نیشنلسٹ, لیکن یہ کہ وہ اینٹی مسلم نہیں تھے. یہ تو قصاب ہے, اس نے 2001 میں گجرات میں قتل عام کیا مسلمانوں کا,
پھر اس کے بعد یہ کہ آپ دیکھتے ہیں تھوڑی عرصے کے بعد دیکھیں مسلمانوں کی جو نام پر سڑکیں تھیں ان کو ختم کیا, مسلمانوں کی مسجدوں کو ختم کیا. یہ ایک قسم کا مطلب یہ کہ جنونی آدمی ہے, اور یہ کہ اس جنونی آدمی نے پورے اس ہندوستان کے اندر ایک ٹینشن پیدا کیا ہے. مسلمان جو ہیں دے آر ناٹ ہیپی, دی کرسچنس آر ناٹ ہیپی, دلت آر ناٹ ہیپی. دلت از اے جو ہے نا چھوٹے لوگ ہیں. اچھا میں آپ کی بات کاٹنا چاہوں گی, بابری مسجد بھی انہوں نے ہی کروایا تھا. دیکھیے بابری مسجد ہی جو آپ نے جو سوال کیا بہت اچھا سوال ہے, میں اسی طرف آ رہا تھا جب مسجدوں کا ذکر کرتا. دیکھیے بابری مسجد کیا ہوا, اجودھیا میں بابری مسجد تھی, 500 سال پرانی تھی, بابر نے بنوائی تھی, ٹھیک ہے. تو اس کو جب انہوں نے ڈیمولش کیا تو ایکچولی اس میں اڈوانی جو ہمارے سندھ سے گئے تھے, اڈوانی صاحب پیش تھے اور انہوں نے اس کو ڈیمولش کیا. اچھا ڈیمولش کیوں کیا؟ کیونکہ ہمیشہ بی جے پی کا جو طریقہ کار ہے وہ یہ ہے کہ مذہب کا کارڈ استعمال کرتے ہیں. دے یوز ریلیجس کارڈ. تو ریلیجس کارڈ اس لیے استعمال کرتے ہیں کہ جہالت ہے نا, تعلیم نہیں ہے, لوگ مذہب کے نام پہ مشتعل ہو جاتے ہیں, مذہب کے نام پہ جو ہے لوگ تیزی سے مطلب یہ کہ جذبات کو قبول کر لیتے ہیں. جب بابری مسجد کو شہید کیا گیا تو ان کے پاس کوئی اور طریقہ کار نہیں تھا, ان کو مشکل سے 2 ووٹ ملتے تھے. لیکن آفٹر دی ڈیمولیشن آف دا بابری ماسک دے ور ایبل ایکچولی ٹو گیٹ انکریزڈ لارج نمبر آف دا ووٹ فرام دا پیپل. اینڈ سلولی 2014 میں دے کیم انٹو پاور. 2014 میں نریندر مودی پاور میں آ گیا بی جے پی. یہ ایک انتہا پسند نیشنلسٹ پارٹی ہے, انتہا پسند ہے, جو دوسرے مذاہب ہیں جیسے مسلمان ہیں, جیسے کرسچنس ہیں, جیسے دلت ہیں, جیسے بدھسٹ ہیں, یہ ان کو برداشت کرنے کو تیار نہیں ہے. بلکہ میرا خیال ہے ان کا جو سب سے بڑا ٹارگیٹ ہے نریندر مودی کا, شاید بچپن میں جب یہ چائے بیچا کرتا تھا, یہ جب 7 سال کا تھا تو چائے بیچا کرتا تھا, تو یہ اپنے آپ کو آج بھی اسمبلی میں تقریر کرتا ہے نا تو کہتا ہے کہ میں ہوں نریندر مودی چائے والا, مطلب دس واٹ ہی سیڈ. ہاں مطلب یہ کہ تو میں یہ کہہ رہا ہوں کہ جو چائے والا ہے یہ اتنا زیادہ مطلب اینٹی مسلم ہے کہ یہ برداشت بھی نہیں کر سکتا کہ کسی طریقے سے کہ جو مسلمانوں کے نام پہ عمارتیں ہیں یا سڑکیں ہیں ان تک کوئی بدل رہا ہے. تو جو بابری مسجد تھی اٹ واز اے ٹرننگ پوائنٹ. اچھا اجودھیا میں کیا ہوا؟ دیکھیے اجودھیا میں جو مسجد واقع ہے اس میں یہ ہوا کہ جب یہ ڈیمولش کی گئی تو تقریباً 3000 مسلمانوں کو قتل کیا. دیکھیے لوگوں کو معلوم ہی نہیں یہاں پاکستان میں کہ بھائی اجودھیا میں جب وہ بابری مسجد توڑی گئی تو کتنے 3000 مسلمان مارے گئے اور بیچارے ان کے گھر برباد ہوئے, یہ ہوئے. یہ صرف ایک واقعہ بابری مسجد کا نہیں تھا, لیکن ایون دا مسلمز فار لیونگ فار سینچریز they were killed brutally killed. تو پھر اس کے بعد کیا ہوا کہ جب یہ بعد میں اس نے کیا کیا کہ ہمیشہ ریلیجس کارڈ استعمال کرتا ہے. اس کے پاس غنڈے ہیں آر ایس ایس کے جو غنڈے ہیں وہ مطلب یہ کہ فور فرنٹ پر رہتے ہیں, اور فور فرنٹ پر رہ کے وہ یہ ہے کہ لوگوں کو انٹیمیڈیٹ کرتے ہیں, مطلب دے ٹرائی ٹو کریٹ فیئر, اور فیئر کرنے کے بعد یہ ہے کہ وہ اپنے مقاصد حاصل کرتے ہیں. یعنی یہ کہ ان سے فورس کرتے ہیں کہ آپ یہ جگہ چھوڑ دیں, یا یہ کہ ووٹ آپ بی جے پی کو دیں, بی جے پی اسٹینڈ فار یور سیفٹی, فار یور سیکورٹی. حالانکہ سب جھوٹ ہے. تو اب جب تو اس کے بعد رام مندر بنا. ابھی رام مندر بنا, رام مندر کیوں بنا تھا؟ اس لیے بنا تھا کہ ہی وانٹیڈ ٹو ایکسپلائٹ دا پیپل آف انڈیا دیٹ ہندوازم کین اونلی گارنٹی یور سیفٹی اینڈ سیکورٹی اگینسٹ پاکستان اور دا ریسٹ آف ورلڈ. لیکن اس کا یہ طریقہ کار بھی ناکام ہوا. آپ کو سن کے بڑی حیرت ہوگی کہ رام مندر جب بنا تو یہ سمجھا کہ 100% ووٹ ملیں گے, اس کے سارے جتنے کینڈیڈیٹس وہیں ہار گئے. یعنی ایون دیٹ لوگ سمجھ گئے کہ یہ جو ہے نا ریلیجس کارڈ استعمال کر رہا ہے, مذہب کے اس کا کوئی دلچسپی نہیں ہے. یہاں کہ رام آئے تھے کہ رام نہیں آئے تھے. بھائی اگر رام آئے تھے تو رام نے یہ تھوڑی کہا کہ لوگوں کو قتل کرو. رام نے تو شانتی کی بات کی ہے, محبت کی بات کی ہے, لیکن اس نے مذہب کو دوسرا رنگ دیا, قتل کیا. آپ حیرت کریں گے سن کے بابری مسجد کا جب ڈیمولش ہوئی اور اب جب کہ رام مندر بنا تب بھی لوگوں کو قتل کیا گیا. تو میں یہ کہتا ہوں کہ اجودھیا میں مسلمان اب جو ہے نا وہ بالکل خال نظر آتے ہیں. تو یہ ساری جو اس کی جو ترکیب ہے, اس کا جو طریقہ کا ہے, یہ چانکیہ کا ہے. چانکیہ مطلب یہ کہ وہ ایک ایسا فلسفی تھا کہ جس نے بتایا کہ دشمن سے کس طریقے سے. میں آپ کو ایک چھوٹی سی مثال بتاؤں. ایک وزیر اعظم جا رہے تھے اور تو انہوں نے پوچھا چانکیہ سے, چانکیہ کیا تھا, درخت کے نیچے بیٹھا ہوا شکر ڈال رہا تھا. تو انہوں نے پوچھا کہ تم یہ درخت کی جڑ میں شکر کیوں ڈال رہے ہو؟ تو اس نے کہا کہ میں یہ بتانا چاہتا ہوں کہ دشمن کو اگر ختم کرنا ہے تو میٹھا بن کے اور اسی طریقے سے ختم کرنا چاہیے. تو مطلب ہی وانٹیڈ ٹو گیو اے میسج. تو آج نریندر مودی جس طریقے سے کشمیر پر اس نے جو کیا ہوا ہے, لیکن میں یہ بھی بتا دوں کہ چاہے مفتی محبوبہ ہوں یا مطلب
عمر صاحب ہوں, عمر عبداللہ صاحب ہوں, ایکچولی یہ جو ہے نا یہ پسپائی اختیار کر رہے ہیں. ہم سوری کہ ہم لوگوں کو سن رہے ہوں گے یہ پسپائی اختیار کر رہے ہیں. ان کو تو کم از کم یہ ہے کہ اس کو انٹرنیشنل لیول پہ لے جانا چاہیے, کیونکہ کشمیر از اے ڈسپیوٹڈ ٹیریٹری, اٹس ناٹ دی ٹیریٹری آف انڈیا. اگر آپ اس کو اپنے طرح سے چاہیں کہ ہم یونین ٹیریٹری میں اس کو ملا لیں اور یہ بیکم دا پارٹ آف انڈیا, نو, اٹس اے ڈسپیوٹڈ ٹیریٹری. اقوام متحدہ میں ڈسپیوٹڈ ٹیریٹری ہے, اور کئی سالوں سے مطلب یہ ریزولوشنز جو ہے نا پاس کیے گئے کہ یہاں پہ پلیبسائٹ کیا جائے, یہاں پہ مطلب خود مختاری کے سلسلے میں کہ رائے شماری لی جائے لوگوں سے, رائٹ آف سیلف ڈٹرمنیشن. دس از دا بیسک ایشو بٹوین دی انڈیا اینڈ دی پیپل آف دا کشمیر اینڈ پاکستان, پارٹ آف اٹ. اس لیے کہ جی آپ بتائیں. اچھا سر, پاکستان کا کیا رد عمل آیا اس ریووکیشن کے بعد؟ دیکھیے 370 کے بعد, جی 370 کے بعد پاکستان ٹوک اے ویری گڈ اسٹینڈ. پاکستان وینٹ ٹو دی یونائٹڈ نیشن اینڈ سیکورٹی کونسل میں یہ بات اٹھی اور بڑی تلخ مطلب گفتگو ہوئی. اور یہ ہے کہ ایون ٹوڈے وین وی آر ٹاکنگ اباؤٹ 370, ابالیشن آف 370 اور 35A, اسٹل پاکستان ہیز ناٹ ریکگنائزڈ, اینڈ پاکستان ول آلویز اسٹینڈ فار دا پیپل آف کشمیر. اور اس کی وجہ یہ ہے کہ اٹس اے ڈسپیوٹڈ ٹیریٹری. میرا خیال ہے آپ میری بات کو اپریشیٹ کریں گی. اٹس اے ڈسپیوٹڈ ٹیریٹری. کشمیر, آکوپائڈ کشمیر از اے ڈسپیوٹڈ ٹیریٹری بٹوین انڈیا اینڈ پاکستان. تو اس کا کیا نتیجہ نکلے گا آگے, یا تو آپ پہلے ڈسائڈ کروائیں جیسے کہ اقوام متحدہ کا ہے, یہ اس کے لیے تیاری بھی نہیں ہے. آپ کو معلوم ہو کہ 90 لاکھ فوج جو ہے انڈیا کی وہاں موجود ہے, یعنی اٹس اے ہیوج آرمی آف انڈیا از ان آکوپائڈ کشمیر, یہاں سے لے کے لداخ تک. اور لداخ تک آپ کو معلوم ہے کہ ایکچوئل لائن آف کنٹرول جو ہے نا وہ یہ نہیں ہے جو پاکستان اور انڈیا کے درمیان. ایکچوئل لائن آف کنٹرول جو ہے وہ چین سے شروع ہوتی ہے, لداخ سے. تو میں یہ عرض کر رہا ہوں کہ لداخ میں یہ انڈیا جو ہے نا یہ ہو سکتا ہے کہ یہ کوئی ایسے اسٹیپس اٹھائے, لیکن چین نے ان کی وہ پٹائی کی ہے کہ یہ اب ہمت بھی نہیں کر سکتے. اور چین ہیز ناٹ ایکسیپٹیڈ دی 370 کو جو انہوں نے کیا ہے کہ یونین لداخ تک ہمارا جو ہے علاقہ ہے. چائنا ہیز ناٹ ایکسیپٹیڈ. اور چائنا جو ہے نا بنیادی طور پر آپ کو معلوم ہے کہ اٹس اے ہیوج اکنامی, اور ان کی جو ملٹری ہے وہ ہندوستان سے کوئی 10 گنا زیادہ طاقتور ہے. اور دیر آر آل کمیٹڈ پیپل, وہ کمیٹڈ لوگ ہیں. ہندوستان کی آرمی میں ایسا صورتحال نہیں ہے. وہاں پہ سکھوں کے خلاف مطلب ہندوستان کی آرمی میں سکھوں کو بڑی شک کی نگاہ سے دیکھا جاتا ہے. اچھا. اور ان کو پروموشنس میں بھی مطلب یہ کہ ان کو جگہ نہیں دی جاتی. تو ود ان انڈیا مطلب دیر از اے لاٹ آف کانفلکٹ. اور اس کانفلکٹ سے پھر وہاں پر آکوپائڈ کشمیر میں انہوں نے, جیسا میں نے آپ کی خدمت عرض کیا کہ جو بیسک رائٹس ہیں وہ چھین لیے گئے ہیں. ایک تو میں نے آپ کو بتایا تھا ایگریکلچر کے بارے میں کہ ایگریکلچر تباہ کیا انہوں نے. دوسری جو سب سے بڑی بات ہے وہ یہ ہے کہ کوئی بھی اگر وہاں پہ ادارہ ترقی کرتا ہے یا کوئی بھی, تو اس کو وہ وہاں پہ جو غیر کشمیری ہیں ان کو لا کے اس کس طریقے سے اس کو ختم کروانے کی کوشش کرتے ہیں. اور جو پنڈت ہیں, مجھے افسوس کی بات یہ ہے کہ پنڈت جو تھے دے ور دا اوریجنل باشندے آف آکوپائڈ کشمیر. اب وہ پنڈت جو ہیں وہ بھی بدل گئے. حالانکہ پہلے وہ مسلمانوں کی بڑی حمایت کرتے تھے, لیکن اب یہ ہے کہ وہ خاموش رہتے ہیں. حالانکہ میں سمجھتا ہوں کہ ڈیورنگ دی موومنٹ فار دا لبریشن آف دا کشمیر انہوں نے پنڈتوں کو تو کچھ بھی نہیں کہا. وہ اتنے خوف زدہ تھے کہ خود ہی وہاں سے چلے گئے, لیکن دے ہیو کم بیک ناؤ. تو میں عرض کر رہا ہوں کہ یہ کشمیر کا جو مسئلہ ہے, پاکستان تو ہمیشہ سے پولیٹیکل اور ڈپلومیٹک اسٹینڈ لیتا ہے کشمیریوں کے لیے, اور ان کی آواز بلند کرتا ہے, اور ان کو پوری دنیا میں اس کو مشتہر کرتا ہے کہ کیا ہو رہا ہے. اور میں آپ سوچتا ہوں کہ دا بیسک بون آف کنٹینشن بٹوین انڈیا اینڈ پاکستان از کشمیر. اف دس بون آف کنٹینشن از ایلیمینیٹڈ تھرو نیگوسیشن اینڈ تھرو دی resolutions which have been adopted by the Security Council, اس وقت مطلب یہ کہ حالات بہتر ہو سکتے ہیں. ورنہ you will see کہ the tension will remain, bone of contention will remain, and India will be condemned all over the world because of his policy of occupation, subjugation. یہ چیزیں جو ہے نا, یہ تو میرا خیال ہے کہ کوئی بھی مہذب معاشرہ جو ہے نا اس کو تسلیم کرنے کو تیار نہیں. اچھا, کشمیر کے لوگوں کا کیا رویہ آیا, ان کے حالات میں کیا بدلاؤ آیا اس کے بعد؟ دیکھیے, آپ کا یہ سوال بہت اچھا ہے, اور میں یہی آپ سے عرض کر رہا تھا کہ جب میں کشمیر کے دیکھیے 2 ذرائع آمدنی کے, ایک تو ٹورزم ہے اور دوسرا ایگریکلچر ہے. اور دوسرا جو ٹورزم ہے وہ اتنا زیادہ نہیں ہے کیونکہ وہاں فیئر ہے, لوگوں کو یہ فیئر ہے کہ وہاں پر کوئی موومنٹ چل رہی ہے اور موومنٹ کی وجہ سے ہو سکتا ہے کہ وہ ٹارگیٹ ہو جائیں. تو ٹورزم وہاں پھیلتا ہے, پھولتا ہے,
کہ جہاں پہ فیئر نہ ہو, ہے نا. تو وہاں فیئر ہے, اور فیئر اس لیے بھی ہے وہ جینون ہے, کیونکہ جب کشمیری لوگوں کو آزادی آپ نہیں دیں گے اور ان کو معاشی طور پر تباہ کرنے کی کوشش کریں گے تو ظاہر ہے کہ وہ ریئیکٹ کریں گے, اور وہ ریئیکٹ کرتے ہیں تو ٹورسٹ اتنی زیادہ نہیں ہے. پھر آپ کو معلوم ہے کہ G20 کا اجلاس ہوا تھا کوئی 1 سال پہلے, اور نریندر مودی وانٹڈ ٹو ڈیسیو دا پیپل آف دا ورلڈ کہ لوگ اٹس اے پلیس ویئر اینی بڈی کین کم اینڈ انجوائے دا ٹورزم اینڈ انجوائے دا سینک بیوٹی آف دس گریٹ لینڈ. تو جو G20 کا اجلاس ہوا وہ اس لیے ہوا تھا کہ دے وانٹڈ ٹو گیو دا میسج ٹو دا ریسٹ آف دا ورلڈ کہ دیکھیے یہاں پر جو ہے نا آزادی ہے, ٹورزم ہے, لوگوں کو مواقع ہیں, وہ انجوائے کر سکتے ہیں. لیکن G20 کا اجلاس ناکام ہو گیا, کیونکہ اس کی وجہ یہ تھی کہ G20 کا جب اجلاس آکوپائڈ کشمیر میں ہوا تو اس میں صحافی بھی آئے تھے باہر کے. تو وہ صحافی جو تھے وہ لوگوں سے ملے, تو انہوں نے بتایا کہ بھائی ہم تو بہت بری حالت میں ہیں, ہمارے معاشی حالات بہت برے ہیں, اور ہم تو تصور بھی نہیں کر سکتے کہ 370 کے بعد ہمارے ساتھ یہ ہوگا. تو ایون G20 which is ون آف دی جو ڈیولپڈ کنٹریز کا جو ادارہ تھا وہ بھی مایوس ہو کے گئے. ان کو دھوکہ دینے کی کوشش کی کہ G20 کے اجلاس میں یہ بتانا چاہتے تھے, they want to convey the message کہ لوگ this is the place where people can come, they can enjoy the tourism, they can see. No doubt Kashmir is a beautiful place, but there is no peace, there is a conflict, there is a fear, there is a constant fear. تو یہ چیزیں جو ایسی ہیں میں سمجھتا ہوں کہ یہ چیز جو ہے نا کشمیر کی آزادی کو برقرار رکھے گی, ان دا سینس کہ کشمیر کا جو اسٹرگل ہے فار دی لبریشن, فار دا رائٹ آف سیلف لبریشن, دیٹ ول کنٹینیو ان ابیٹڈ. اچھا سر, ایجوکیشن پہ کیا اثر آیا وہاں پہ؟ ہاں دیکھیے ایجوکیشن پہ بہت برا اثر آیا. دیکھیے بات اصل یہ ہے کہ کشمیر کے جو بہت سے لوگ تھے, دیکھیے جب کسی جگہ موومنٹ چلتی ہے تو 2 چیزیں متاثر ہوتی ہیں, ایک تو ایجوکیشن سیکٹر متاثر ہوتا ہے اور دوسرا ہیلتھ سیکٹر. یہ کوئی بھی موومنٹ چلے کہیں بھی اینی پارٹ آف دا ورلڈ, اور آپ کی اکنامی ڈاؤن ہو جاتی ہے, تو اس میں موسٹلی بچے جو تھے دے وینٹ ٹو انڈیا, کشمیر سے انڈیا گئے, وہاں پہ مختلف اداروں میں تعلیم حاصل کی. میں بھی مطلب یہ کئی بار ہندوستان جا چکا ہوں, تو میں نے وہاں پہ دیکھا, میرا ایک لیکچر تھا جواہر لال یونیورسٹی میں, آئی واز سپوز ٹو گیو اے لیکچر اباؤٹ جواہر لال یونیورسٹی انڈو پاک ریلیشنز پر. تو وہاں پہ کشمیری ملے, دے آر فل آف فیئر, بیچارے بڑے مطلب ڈرے ہوئے تھے. تو میں نے کہا بھائی کیا تم تو یونیورسٹی ہے, یونیورسٹی میں سب برابر ہوتے ہیں؟ کہنے لگا یہ کنسیپٹ آپ کا ہے, کہنے لگا یہ کنسیپٹ یونیورسل کنسیپٹ ہے کہ یونیورسٹی میں طالب علم برابر ہوتے ہیں. کہنے لگے یہاں تو ہم لوگ خوف میں رہتے ہیں. اور یقین کریں کہ میں نے ان سے کہا کہ جب when I started speaking about Indo-Pak relation and the real situation in the occupied Kashmir, تو انہوں نے ایک سوال مجھ سے نہیں کیا. They were so fearful, ایک سوال بھی نہیں کیا. تو میں یہ کر رہا ہوں کہ ایجوکیشن سیکٹر متاثر ہوا ہے, بہت زیادہ متاثر ہوا ہے. اچھا پھر سب سے آپ کو بڑا سن کے افسوس ہوگا کہ جب کبھی کوئی موومنٹ چلتی ہے تو معلوم ہوا کہ کشمیر کے جو بچے پڑھ رہے ہیں مختلف یونیورسٹی میں یا کالج میں, ان کو پکڑ کے یہ مارتے ہیں, بہت بری طریقے سے ان پر تشدد کرتے ہیں. تو مطلب یہ ان کا طریقہ کار ہے ہندوستان کا. اور آپ کو بتا دوں کہ ہندوستان میں صرف کشمیر ایسی ریاست نہیں ہے کہ جہاں پر مسلمان اکثریت, 3 ریاستیں ایسی ہیں کہ جہاں مسلمان اکثریت میں ہیں, تو وہ ان کو تباہ کر رکھا ہے. اور پھر ان کی جو ایسٹرن 7 ریاستیں ہیں انڈیا کی, وہاں پہ بھی مطلب کہ موومنٹ چل رہی ہے. اور پھر ہندوستان کے وسط میں, یعنی ہندوستان کے جو وسطی علاقے ہیں وہاں پہ ماؤسٹ موومنٹ چل رہی ہے, وہاں پہ نکسل باڑی موومنٹ چل رہی ہے. ہندوستان میں ایسی موومنٹ چل رہی ہیں کہ ہندوستان کو, تو میرا خیال ہے کہ اگر ہندوستان میں اگر اچھی قیادت آ جائے, یہ قیادت جو ہے یہ انتہا پسند قیادت ہے, یہ اینٹی مسلم قیادت ہے, یہ اینٹی کرسچن قیادت ہے, یہ اینٹی دلت قیادت ہے, اگر کوئی اچھی قیادت وہاں پر آ جائے تو آپ یقین کریں کہ ہندوستان کے اندر اور پاکستان کے اندر تعلقات کا ایک نیا دور شروع ہو سکتا ہے. اور ویسے نیبر ہم اچھے تعلقات رکھ سکتے ہیں. لیکن اگر آپ مسلمانوں کو ماریں گے, مسلمانوں کی معززت کو تباہ کریں گے, اور آپ چاہیں گے کہ پاکستان شوڈ بی انڈر دی انفلوئنس آف انڈیا, انڈین ہیجمونی جسے کہتے ہیں نا, انڈین ہیجمونی. بھائی کیسے اگر انڈین ہیجمونی کرنی تھی تو پاکستان کیوں بنا؟ بھائی پاکستان اس لیے بنا کہ دا رائٹس آف دا پیپل آف دا مسلمس ان انڈیا دے ور یوزرڈ. اور اس کی مثال 1937 کا الیکشن تھا. اگر قائد اعظم نے جو بات کی تھی نا, میں کہتا ہوں قائد اعظم سے زیادہ ذہین میرا خیال ہے کہ اس سب کانٹینٹ میں کوئی پیدا نہیں ہوا. ہی واز سچ اے بریلینٹ پرسن. اور انہوں نے, اب مثال میں آپ کو چھوٹی سی بتا دوں, کرتار سنگھ سے جو ہوا دا لیڈر آف سکھ, ان سے قائد اعظم نے کہا تو ہمارے ساتھ شامل ہو جاؤ, ہم تمہیں ہر چیز دیں گے. لیکن آپ نے دیکھا کہ وہ شامل نہیں ہوئے. پھر بعد میں آپ دیکھیے کہ گرودوارے کے ساتھ کیا ہوا,
پھر کس طریقے سے ان کی آج کل صورتحال یہ ہے کہ ان کو فوج جو سکھ فوج میں تھے ہندوستان کے، ان کو آہستہ آہستہ کر کے نکالا جا رہا ہے، ان کو پروموشنس نہیں دی جا رہی، اور بڑا خوف ہے کہ کہیں یہ مطلب ریولٹ نہ کریں. تو ظاہر ہے کہ اندرا گاندھی ماری بھی گئی تھی ان کے ذریعے، جو ان کے باڈی گارڈ تھے ان کو، وہ بھی سکھ تھے، حالانکہ ان کو وہ بیٹا کہتی تھیں، انہوں نے اڑا دیا ان کو، کیونکہ جب ان کے گردوارے پر حملہ ہوا امرتسر میں اور جس طریقے سے وہاں پہ لوگوں کو مارا گیا. تو میں یہ کہہ رہا ہوں کہ ہندوستان کی جو موجودہ بی جے پی ہے، یہ انتہا پسند ایک ایسی مذہبی جماعت ہے کہ جو انسانیت سے بہت دور ہے. انسانیت سے ان کا کوئی تعلق نہیں ہے. یہ سرمایہ داروں سے مل کے اپنی قیادت کو، اپنے اقتدار کو مضبوط کرتے ہیں. پھر جتنے بھی مطلب لوگ ہندوستان کے اندر ہیں، جیسے مسلمان ہیں، یہ اب ان کی تحریکیں سنیے، گھر واپسی. بھائی یہ کیا ہے گھر واپسی؟ کہ بھائی وہ جو مسلمان ہندو ہو گئے، جو ہندو مسلمان ہو گئے تو واپس آ جائیں. گھر واپسی کی تحریک، شدھی کی تحریک. میں تو حیرت کرتا ہوں. میں گیا ہوں، اب میں نے بتایا نا کہ میں تو ہندوستان اب میں نہیں جاتا. مجھے لوگوں نے منع کر دیا کہ چونکہ تم نے اس کے خلاف بہت لکھا ہے، بہت بولا ہے انڈین چینلز پر، یہ تمہیں بند کر دے گا. تو لیکن میں سمجھتا ہوں کہ نریندر مودی جب تک اقتدار میں ہے، میں نہیں سمجھتا کہ ہندوستان پاکستان کے درمیان تعلقات بہتر ہوں گے، اور میں نہیں سمجھتا کہ کشمیر کی موومنٹ جو ہے وہ بلکہ اور آگے بڑھے گی بہت زیادہ. مطلب یہ 370 کے بعد انٹرنیشنل لیول پہ کیا اثر آیا، کیا رد عمل آیا، باقی ملکوں پہ اور پاکستان پہ کیا اثر ہوا؟ دیکھیے یہ آپ نے بہت عمدہ سوال کیا. ہوا یہ کہ ہندوستان از اے گڈ اکانومی. ہمیں بعض چیزوں کو تسلیم کرنا چاہیے. پاکستان کے مقابلے میں ہندوستان کی اکانومی ذرا طاقتور ہے، لیکن اس کے ساتھ ساتھ یہ ہے کہ انہوں نے 370 کے سلسلے میں جتنی بھی ڈپلومیٹک کارروائیاں کی انڈیا نے، لوگوں نے ایکسیپٹ نہیں کیا، کیونکہ اس میں پاکستان کی جو مطلب ڈپلومیسی تھی وہ طاقتور تھی اور بہت اچھی ڈپلومیسی تھی پاکستان کی. تو پاکستان واز ان اے پوزیشن ایکچولی ٹو کنوے ٹو دا ریسٹ آف دا ورلڈ، ٹو دا انٹرنیشنل کمیونٹی، دیٹ دس 370 which has been abolished by India and 35A it is not acceptable. So Pakistan was in a position actually to convey to the international community that this is unjust and we don't accept it. تو لوگوں نے مطلب یہ کہ انٹرنیشنل کمیونٹی نے تسلیم کیا ہے کہ پاکستان کا جو اسٹینس ہے بالکل صحیح ہے. ایون مفتی محبوبہ، عمر عبداللہ، ان کے جو وہاں کے لیڈر ہیں، اور عمر فائز فاروقی صاحب، جتنے بھی لوگ ہیں، ان سب نے بھی یہ مطلب یہ کہ عالمی سطح پر بات کی ہے، اور انہوں نے بتایا ہے کہ صاحب کہ وی ہیو ناٹ ایکسیپٹیڈ 370. اٹس ناٹ اے پارٹ آف انڈین یونٹی، اٹس اے انڈیپینڈنٹ اسٹیٹ اینڈ آئی ہیو بین سنس سینچریز اٹ ہیز ریمین ایز اے انڈیپینڈنٹ اسٹیٹ. یہ تو بعد میں پھر انہوں نے آکوپائی کیا، خود نہرو گئے یونائٹڈ نیشن میں. تو میں کہنا کا مقصد یہ ہے کہ کشمیر کا جو مسئلہ ہے، پھر میں ریپیٹ کروں گا، اٹس اے ریئل بون آف کنٹینشن بٹوین انڈیا اینڈ پاکستان. لیکن بہت سے ہمارے لوگ پاکستان میں ایکچولی ان کو تاریخ کا ادراک اتنا زیادہ نہیں ہے، اور وہ سمجھ نہیں رہے کہ کیا ہونے والا ہے. دیکھیے اس وقت بھی جب میں آپ کی خدمت میں گفتگو کر رہا ہوں تو وہاں موومنٹ چل رہی ہے. وہاں باقاعدہ یہ ہے کہ لوگ اپنی آزادی کے لیے لڑ رہے ہیں، اور وہ چاہتے ہیں کہ کسی طریقے سے اپنے ریاست کو آزاد کریں، اور وہ نہیں چاہتے کہ انڈین آکوپیشن سے ان کے ساتھ جو ہو رہا ہے وہ نہیں ہونا چاہیے. تو میری اپنی رائے یہ ہے کہ پاکستان کی جو سفارتکاری ہے، پاکستان شوڈ انکریز اٹس ڈپلومیسی. پاکستان کی جو سفارتکاری ہے وہ صرف سیکورٹی کونسل تک نہیں ہونی چاہیے، بلکہ وہ جہاں بھی بڑے بڑے مراکز ہیں، برسلز ہے، لندن ہے نا، پیرس ہے، جہاں سے بھی بڑے لوگ ہیں، جہاں پر اور یورپین یونین ہے، ان جگہ پہ جا کے پاکستان جو ہے اپنی سفارتکاری اس حوالے سے 370 35A اینڈ دا پریزنٹ موومنٹ وچ از بینگ لانچڈ بائی دا کشمیری اٹس انڈیجنس موومنٹ ہے، اس کو پروموٹ کریں. سر آپ نے ویسے میسیجز تو آغا صاحب کافی دیے ہیں اس گفتگو میں، لیکن میں آپ سے پھر عرض کروں، کیا میسیج دینا چاہیں گے پاکستان کو، پاکستان کے عوام کو، اور پاکستان سے باہر جتنے بھی لوگ ہمیں سن رہے ہیں کشمیر میں؟ دیکھیے میں سمجھتا ہوں کہ آپ نے ایک بہت ہی نازک اور بہت ہی نازک سوال مجھ سے کر بیٹھی ہیں. دیکھیے میں عرض کر دیتا ہوں کہ پاکستان کو پہلے اپنے آپ کو ٹھیک کرنا چاہیے، ہے نا. ہمارے اندر جو اختلافات ہیں ان کو ختم کرنا چاہیے، اور یہ ہے کہ ہمیں کوشش کرنی چاہیے کہ ہم سب ایک ہو کر، اور یہ ہے کہ اپنے وطن کو مضبوط. دیکھیے میں تو جو جملے بول رہا ہوں وہ بڑے اچھے جملے ہیں، اس جملے میں کسی پہ تنقید نہیں ہے، اور یہ وہ ایسی ریالٹیز ہیں جو میں سامنے رکھ رہا ہوں آپ کے. تو میں سمجھتا ہوں کہ ہمارے ایک میسیج یہ چاہیے کہ ہم اگر آپس میں دوست ہیں تو کشمیر کا جو کاز ہے، دی کاز آف کشمیر ول بی
स्ट्रांगली हाईलाइटेड इंटरनेशनली, वो हाईलाइट वो हाईलाइट हो जाएगा. ठीक है, तो ये मैं समझता हूँ कि हमें सोचना चाहिए. और जो लोग हैं हमसे ज़्यादा ताकतवर हैं, हमसे ज़्यादा अच्छे हैं, हमसे ज़्यादा पढ़े लिखे लोग हैं, वो समझते हैं कि हालात क्या हैं और वो इस पोजीशन में भी हैं कि हालात को ठीक है. आगा साहब, इट वाज नाइस टॉकिंग टू यू. नाज़रीन, हिते असांजो प्रोग्राम जो टाइम बिल्कुलु ख़तम थी वियो आहे. सुभाणे वरी असां नए टॉपिक सां नए महिमाननि सां हाज़िर थी वेंदासीं. तेसिताईं मूंखे पंहिंजी दुआनि में रखंदा यादि. ॾींदा इजाज़त. अल्लाह हाफ़िज़. पाकिस्तान ज़िंदाबाद.